అందరికీ నమస్కారం అందరికీ ముందుగా నాగుల చవితి శుభాకాంక్షలు నాగుల చవితి సందర్భంగా సుబ్రహ్మణ్యుని కీర్తిస్తూ ఒక చక్కని కీర్తన పరమశివుని పుత్రుడు శూలమును ధరించువాడు ఆరుముఖముల దేవుడు వల్లి వల్లభుడు దేవసేనాధిపతి జ్ఞానప్రదాత తారకాసురుని సంహరించినవాడు అయిన సుబ్రహ్మణ్యుని కృప మనందరిపై ఉండాలని కాంక్షిస్తూ ఈ కీర్తన ఈ పాట రచించిన వారు శ్రీ పి ప్రసాద్ గారు వారు రచించి సంగీతాన్ని సమకూర్చారు పాట ఖండచాపు తాళంలో ఉంటుంది నడక త తకేట త తకేట ఈ నడకలో ఉంటుంది शिवपुत्रशूलधर श्रीषण्मुखा शिवपुत्रशूलधर श्रीषण्मुखा श्रीवल्लीवरा श्रीता पुत्र शूलधर श्रीषण्मुख श्रीवल्लीवरा श्रितमन्दार शिवपुत्र शूलधर श्रीषण्मुख देवगणनायक दिविजसं जयसं रक्षका देवगणनायक नायका दिविजसं रक्षका देवमुनि भावता दिव्यमहिमान्विता देवगण नयक दिविजय देवमुनि भाविता महिमान्विता शिवपुत्र शूलधर श्रीषण्मुख असमान श्रीषडाक्षर मन्त्रमहिता असमान श्रीषडा क्षर मन्त्रमहित धीसमान तारका सुरभञ्जेका असमान श्रीषडा क्षर मन्त्र महिता तारका भञ्जका भासमाना मकुट मा सुशोभिता भासमाना मकुट मा सुशोभिता नीसमानामे मेवरु निर सुख प्रसाद भासमाना मकुटकुन्दल मा सुशोभित निसमान निरत वरु शिवपुत्र सूलधर श्रीषण्मुख श्रीवल्ल श्रितमन्दर शिवपुत्रशूलधर श्रीषण्मुख श्रीषण्मुख श्री